नए साल जी आज्ञा ऐं गुज़िरियल साल जूं यादूं। हमदर्द ऑर्गेनाइज़ेशन पारां मच कचहरी सक़ाफ़ती रंग ऐं गुज़िरियल साल जूं यादूं नए साल जूं उमेदूं। मुफ़करनि जी ज़िबानी सभु ख़ुशियूं गॾु 31 दिसंबर शाम ऐं 1 जनवरी जी राति हमदर्द हाउस ते हिकु शानदार प्रोग्राम कयो पियो वञे। अव्हांखे शिरकत जी दावत। पारां बानीकार मोहम्मद रिंद, चेयरमैन हाजी गुलानबी रिंद डेवलपमेंट ऑर्गेनाइज़ेशन हमदर्द, काज़ी जावेद सनाई चेयरमैन हमदर्द सपोर्ट प्रोग्राम, फनकारा खुशबू लिगारी। नोट: प्रोग्राम में थरपारकर जा मशहूर सुघड़ ख़ासि शिरकत कंदा। अचण न विसारींदा। हमदर्द हाउस, सकरंड।